जिंदगी में हंसी के ऑन हो जाई मोड जब देखें विधायक श्याम बहादुर जी के फुल एपिसोड। अभी तो रुआ के बहुत देर से हमनी परेशान कइले बनी सन, लेकिन अब धीरे धीरे रुआ मजा आई जा पिएला मजा। तेगरी त गिलास के व्यवस्था बंद हो गइल बा। ना कोनो जुग में बंद भय रहे हाँ। ना कोनो जुग में बंद होई। जनता की है यही पुकार। कहनी आगे रोड के विचार से हम सहमत बनी। ये बोलना खाती तो हम फांसी में पड़ रहे। तैयार हो जाई खैनी में लगा के चूना, अब की हंसी आई दुगुना। जातनी लोगिन ई दहेज से बियाह कइले माने दहेज लेवे के बड़का हतना बड़का मुंह कइले रहलो। बाप दहेज अगवा कह रहे कि लड़की लाखों में एक बिया, शादी के बाद पता चलता कि दिमाग से साफ करे के बिया। प्रणाम नेताजी, गोड़ छिका गोड़ लागतनी। हमरा के हां हमरो तो गोड़ छुनी गा रे। हाथ होके चाहे छठीहार होके, मंगर होके चाहे इतवार होके, लहंगा होके चाहे सलवार होके, यूपी होके चाहे बिहार होके, एक बेर सेवा के मौका दी। रउआ श्राद्ध के अगर दिवाली ना बना देनी तो जौन कहीं बड़ा सुनले बानी, बड़ा रुआ बढ़िया हिलावेनी, बड़ा बढ़िया डांस करेनी। तो मतलब हमारे से लव हो गइल बता रहा। मिसिर जी तू ता बड़ा ठंडा, मिसिर जी तू ता बड़ा ठंडा। जे देखी उ जानी विधायक जी के प्रेम कहानी। एक बेर आंख मारी तीन बेर भागी। तो हमार परिवार रहे वही जी गाँव ना भी ना भय रहे जी। तो हम लोगन रेलुआ धोके चढ़े आ नीचे एक बहन जो इनार रहे आधा भरा दो रहे चढ़ते में गिर नहीं इनारे में। तुलसीदास के फेल कर दे रही सा। उनके नु पर्दा रही कौना सन मेरा और शादी भइल याद नहीं थे। एनिवर्सरी ना मनावल जाए, घड़ी बहुत एनिवर्सरी हम मनता। कहता नहीं एगो दूगो बियाह भइल तब न बतैती। 22 तारीख के देखी पूरा फुल एपिसोड द जेपी यादव शो यूट्यूब चैनल पे। आखिरी सवाल बा कि सबसे ज्यादा गुस्सा कब आवेला, सरकार के पलटी पर कि खुद के गलती पर? है